में 4 बेर देखता उघार के, दिन भर में 4 बेर देखता उघार के। तो सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के। झाड़ लेता गर्मी सारा उल्टी पाला मार के, झाड़ लेता गर्मी सारा उल्टी पाला मार के। तो सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, माल झाड़ के, सया में माल झाड़ के। अजबे गजब के कइले बालीला, बहरी से भीतरी ले कई दे लगीला, ये सखी रे। अजबे गजब के कइले बालीला, बहरी से भीतरी ले कई दे लगीला। सुबह समय आवतावे पाउच दुगो मार के, सुबह समय आवतावे पाउच दुगो मार के। तो सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, माल झाड़ के। विकास राज मुजफ्फरपुर। बाटे पूरा बेलूरा, विवेक दीवाना कैसे इच्छा करी पूरा, इच्छा करी पूरा। ये सखी रे डेनियल दीपेश बाटे पूरा बेलूरा, विवेक दीवाना कैसे इच्छा करी पूरा। कैसे बोलाई सोची अपना यार के, कैसे बोलाई सोची अपना यार के। तो सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ वही में माल झाड़ के, सुतल बा बलमुआ सया में माल झाड़ के। सरगम म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।